ये शिव चर्चा नया चलल बा। शिव के विषय में चर्चा कल जाता, कहीं भी जल जाता यही बाबा के चर्चा कल जाता। यानी जवना धरती पर बाबा के बोलावल जाला, जवना धरती पर जेकरा घर में जेकरा घर के दरवाजा पर महादेव के आसन हो जाला, कीर्तन भजन होला, वो धरती शुद्ध हो जाला, धरती शुद्ध हो जाला। बहुत भाई बहन बाने के बाबा लोग से बोलावल जाला आ कहल जाला ये बाबा देखी ना हमार धरती सुतल बका, धरती सुतल बका, यानी कि जांच करावल जाला। बाबा से पूछल जाला उ धरती पर हरब होला, जागरा भजन के कीर्तन भजन होला, तू धरती जागेला, ऐसे धरती जागेला, धरती शुद्ध हो जाला। आ साथे साथ जे भी चर्चा में आवेला ओकर मन शुद्ध हो जाला। इतना गुरु के चर्चा ही पवित्र बा कि मन के पवित्र बना देता। यानी माने तब ना माने तो कुछ नहीं खे। यानी बाबा हमने के सदियों के बाबा है, ये बात के बतावल जाता कि मन महादेव के चरण में रही तो मन कहीं भटके ना दिहन। यानी कि एक दूसरे के साथ जाता नहीं तो केहू कुछ बतियावता, केहू कुछ बतियावता। रोवा महादेव के चर्चा में बाने तो रोवा इतने जानकारी के बाद हम एक दूसरे के शिकवा शिकायत ना सुनी, महादेव के विषय में बतिया को हमरा ठीक लागो और तुम लोग को ठीक लागो। यानी कि हमने के महादेव के चर्चा में बाने जा, महादेव के सिवा हमने के कोनो चीज ठीक ना लगेला। जहाँ महादेव के चर्चा करे, महादेव के विषय में बतियाए, ओजा वो रुक सकता नहीं, ओजा वो रह सकता नहीं, ओजा भी सुन सकता नहीं। आ एक दूसरे के शिकायत लगी तो वो खूब पढ़ाई होगी। यानी कि एजा ठीक नहीं खे रहल, महादेव के गुरु नहीं खेलो बनौले आना चेला बनल वालो, एजा रुकल ठीक नहीं खे। यानी कि ओकरे के मन के बतलाई कि हम मनौले बने, अपना मन के रहू, अपना मन के मना ली। महादेव के शिव चर्चा होता चले के और शिव के गुरु बनाई। ऐसे आए हम बोलाए गुरु बहन